तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके भोजपुरी कान्हा मीटर। बहुत बढ़िया ये गीत के सजौले बानी भैया, और दिल से बताओ तनी कि एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देम तो पक्का गाना वायरल हो भैया। तो चलिए मीटर के शुरुआत कर लिया, कैसे एक धुन कंपोज के लिए बनी, कैसे गावे के बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, अच्छा मीटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, बिल्कुल उचित चार्ज में रुआ के मन पसंद के मीटर मिली। काहे कि भैया हम हर तरह के गाना लिखेनी और अपन 3 गो चैनल चलताटे। एगो भोजपुरी राइटर विजय बागी के नाम से, एगो गीतकार विजय बागी के नाम से, एगो राइटर बागी भाई के नाम से। रुआ तीनों चैनल पर जाके हमार वीडियो देख सकेले कि विजय भैया के मीटर कैसन बाटे। और हाँ, हर तरह के मीटर लिखेनी, आर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, चाहे कांवर भजन, चाहे धोबी गीत, हर तरह के मीटर रुआ के मिली। बिल्कुल उचित चार्ज लगी भैया, लेकिन मीटर रुआ मनपसंद के मिली। तो चलिए आज के मीटर शुरू कर लिया, कैसे गावे के बटे। और हाँ, चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। काहे कि रुआ सबके बीच में 2 गो वीडियो देखे के मिली, एगो सुबह 5 बजे, एगो शाम के 5 बजे। हमेशा हम कुछ ना कुछ नया लेके उपस्थित होत रही ले। आज के मीटर देखी कैसे गावे के बटे। अरे चली गईल मथुरा जब से, राधा जी कहतरी कि चली गईल मथुरा जब से, मिले ना चयन हो, बसुरिया ये कन्हैया तोहर मोहले बमन हो, बसुरिया ये कन्हैया तोहर। कि चली गईल मथुरा जब से, अरे चली गईल मथुरा जब से, मिले ना चयन हो, बसुरिया ये कन्हैया तोहर मोहले बमन हो, बसुरिया ये कन्हैया तोहार। आ दिनो राति रहिया तोहरे अरे दिनो राति रहिया तोहरे, जो हेला नयन हो, बसुरिया ये कन्हैया तोहर मोहले बमन हो, बसुरिया ये कन्हैया तोहार। कि चली गईल मथुरा जब से, चली गईल मथुरा जब से, मिले ना चयन हो, बसुरिया ये कन्हैया तोहार मोहले बमन हो, बसुरिया ये कन्हैया तोहार। तो उम्मीद करता नहीं भैया ये मीटर रुआ सबन के पसंद आइल होई। हमरा गाँव में दिक्कत भइल हुई तो क्षमा करब, काहे कि हम राइटर बानी, रहुआ ये गीत के गावे के बा। अगर ये गाना पसंद बा, फुल सॉन्ग लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर ये गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। हमार व्हाट्सअप नंबर बाटे भैया 8874473128। तो रुआ ये गाना खतरा चाहे अन्य रुआ अपना मनपसंद के मीटर लिखवावे खतरा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। और हाँ, चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर दें, और वीडियो पसंद आए तो एगो लाइक, एगो कमेंट करब भैया। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।